अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। डीजे राकेश सरह सिंगारे पहले रहनी सखी रे रच रच के का बतलाई संयत बतिया हो गइल बा सांझ के हम सरह सिंगारे पहले रहनी सखी रे रच रच के का बतलाई संयत बतिया हो गइल बा सांझ के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के डीजे राकेश हमके पाजा में सटैलस धके कोरा में उठैलस हम माई चिलैनी धके दुनु दबैलस हमके पाजा में दबैलस धके कोरा में उठैलस हम माई चिलैनी धके दुनु दबैलस चढ़ल जवान के दाबेला कलश के चढ़ल जवान के दाबेला कलश के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के डीजे राकेश हमर काल कहे हौ हमर माल सुन धके बोल जोरी हम कटले बगाल जियो पहिलस हमर काल कहे हौ हमर माल सुन धके बोल जोरी हम कटले बगाल लालू लहरी सैया हम मारे लहू मस के लालू लहरी सैया हम मारे लहू मस के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के हम सरह सिंगारे पहले रहनी सखी रे रच रच के का बतलाई संयत बतिया हो गइल बा सांझ के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के मुरसैया अलंग तुरले बा पलंग कहू मच के रिकॉर्डिंग स्टूडियो।